त पाक जी ज़ात वॾी बेपरवाह आहे। इज़त बि ॾिए ऐं सिलत बि ॾिए। तूं पंहिंजे भाइरनि ऐं पंहिंजे माउ पीउ जी इज़त न कई, उनजो सिलो मूंखे पंहिंजो अॼु औलाद थो ॾिए। सर्दी ऐं गर्मी में पंहिंजे हथ जा गिर खाराए वॾो कयोसीं, अॼु उन धिकारे घरों कढी छॾियो। मुंहिंजा परवरदिगार, बेशक तो देर आहे पर देर न आहे। अहिड़े औलाद खां माण्हू बे औलादो भलो आहे। घटि मां घटि एॾी ज़िलतूं त बर्दाश्त कोन कंदासीं। विच रोड ते पियो पुट जी ॾिसियूं हलियो वियो। जॾहिं साजन खे बुखार थींदो हो त तूं रोअंदा हुआसीं। ईअं अधु राति जो उथी अलाह खे ॿधाईंदा हुआसीं त मुंहिंजे पुट खे सिहतयाब कर। अॼु हो पुट नशे में एतिरो धुत थी ऐं असां ते हावी थी असांखे घरों कढे छॾी। निहारो ॾिसो त मां बि हिकु पुट जो पीउ आहियां। पुट जो पीउ जंहिंजे लाइ मूं पीरनि ते पढ़ बासिया हुआ, अॼु उहो पुट मूंखे लाडवा करे वियो आहे। मीरा, इन में मुंहिंजे पुट जो को बि ॾोह न आहे, छो जो मूं जेको पोखियो आहे उहो ई मूंखे मिलियो आहे। भाउ चेल जा संतरा हूंदा आहिनि, भाॼायूं माउ जे बराबरि हूंदियूं आहिनि। हाणे जंहिं औलाद पंहिंजी माउ खे धिका ॾेई घरों कढी छॾियो, उहो मूं वांगुरु न हूंदो त ॿियो कीअं हूंदो। हे अला मूंखे इजाज़त ॾे त मां पंहिंजा रुठल परचाए वठां। मीरा, मूंखे पक आहे त मुंहिंजो भाउ मूंखे माफ़ कंदो। त हलूं पंहिंजे भाउ खे परचायूं ऐं पंहिंजी भाॼाई खे हली परचायूं। माफ कजाए दादा, मूंखे माफ कजो। मूंखे माफ कजो, मूंखे गुनाहगार सिकंदर, तो हजार जानियों मुझे कुर्बान मुझा भाउ। अफ़सोस आहे जो मूं तो जड़े भाउ जो क़दर न कयो। बेली तोखे मां भाउ तो बता, मूंखे माफ़ कजाए दादा। हथ बदे मूंखे गुनाहगार मूं तोखे माफ़ कयो, मूं तोखे माफ़ कयो। माफ़ कजाए
मुझे माफ कर दादा। पुट साजन चाचा को माफ़ी वठ तू भी गुनाहगार आहीं मां भी गुनाहगार आहियां। हाँ बाबा, मां चाचा जो ॾाढो गुनाहगार है, तुम भी तो मुझे माफ करना। अगर शाम जो वापस भजन जाए तो मुझे माफ कर दो। मां जी करेड़ो जन्नत आता, मां ॾाढो गुनाहगार है मां। पुट बस कर, असी सब गुनाहगार हैं सिकंदर जा, असी सब गुनाहगार हैं। ये रिश्ता सारी चलिया माफ कर चाचा, मुझे माफ कर, तुम भी माफ कर दे बाबा। चाचा, तुम मुझे माफ कर, बस माफ कर। ले लो भाई, माता सभिनी ॾाढो गुनाहगार है। केड़े मुंह सां मां तोखां माफ़ी वठां, कर मूंखे भाई माफ़ कर। माफी वठां। अदा क्यों खोल अदा? अदा मुझा पा, अदा क्यों खोल?
दिल में हम आपकी तस्वीर लिए चांद को तो आजा भी टूटी हुई तकदीर लिए बैठे लोग हैं हश्र में फिर नाम तेरे आशिक तेरी तस्वीर लिए बदलती हैं वही है गम वही पतझड़ वही हिजरे मुसलसल है वही है वही पतझड़ बदलती हैं रुतें लेकिन वही है बाहरों ने गुलिस्तान को सजाया फूल पत्तों से बाहरों ने गुलिस्तान को सजाया फूल पत्तों से मेरा वीरान सा आंगन वही मौसम वही पतझड़